दशगोत्रकरा विप्राः त्रिहोत्रपुरवासिनः ह्यानीताः परशुरामेण सर्व कार्यार्थ सिद्धये ना यज्ञ कार्यार्थ सिद्धये दोन तरेचे पाठांतर असा. सो आमका गोमांतका काढिले स्वतः परशुराम देवानची गौड सारस्वत ब्राह्मणांक गोमांतका हाडल म्हळ्यार आमगेले ब्राह्मणत्वा कितले श्रेष्ठता आशिले. परशुराम देवाल यज्ञाक आम्ही ब्राह्मण वैदिक जाऊन गेन यज्ञ करका म्हळ्यार ते परशुराम देवाल अनुग्रह आमगेल समाजाचेर कितले आशिल म्हूण गेन तुम्ही लेखचे काढन. तसले जीएसबी समाजांतू जन्म आयल तसल आम्ही हे अत्यंत भाग्यवान म्हूण गेन तुम्ही लेखून घेवका. तसले परशुराम देवान तितले यज्ञ करचे कितेरी तसले तागेल यज्ञ जावका म्हळ्यार कितेरी आमका त्या ब्राह्मणांक थंय तुल्यान हांगा आपून गेन आयलो म्हूण गेन विषय येता.